साल भर के मेहनत के 5 मिनट में दिखावे के पूरा जोर बा कि साल भर के मेहनत के 5 मिनट में दिखावे के पूरा जोर बा। आर्मी के भर्ती में कबू मत जाइए ए बेटा, काहे कि जेकर दिल कमजोर बा। 18 से 19 की उम्र में प्यार मोहब्बत सब धोखा बा कि 18 से 19 की उम्र में प्यार मोहब्बत सब धोखा बा। आप फौज के तैयारी कर ला ए हमार भाई, काहे कि इहो उम्र में शेर बने के मौका बा। नासा बा आर्मी के तो मोहब्बत के रोक कैसन कि नासा बा आर्मी के तो मोहब्बत के रोक कैसन, अब मोहब्बत बा वतन से तो प्यार के रोक कैसन। मेरी निगाहें करती है तेरे कदमों पे सजदा, जलवा तेरा जलवा जलवा। गरीब घर में पैदा ले बानी लेकिन सपना हमार बहुत बड़ा बा। गरीब घर में पैदा ले बानी लेकिन सपना हमार बहुत बड़ा बा। आज जाए के बात जाए फौज में, काहे कि हम यही बात कर रहल बानी। जय हिंद जय भारत। मेरी निगाहें करती है तेरे कदमों पे सजदा, जलवा तेरा जलवा। आर्मी के बंदा है केकरो से बैर न रखिला कि आर्मी के बंदा है केकरो से बैर न रखिला, और जब तक चुन न लू रेस की मिट्टी तब तक रास्ते में पैर न रखिला। इस मिट्टी के साथ जुड़े हैं फर्ज मोहब्बत रोटी रोजी। तू लाख कोशिश कर लिया हमरा के गिरावे के कि तू लाख कोशिश कर लिया हमरा के गिरावे के, हम दिन रात एक कर देब खुद के फौजी में बनावे के। जय हिंद जय भारत। इस मिट्टी के साथ जुड़े हैं फर्ज मोहब्बत रोटी रोजी। इंडियन आर्मी के तैयारी भरपूर चलता, अभी सबकरा में जुनून बा कि इंडियन आर्मी के तैयारी भरपूर चलता, अभी सबकरा में जुनून बा। एवरी हमहू जाए बॉर्डर पर, काहे कि हमरा में भी गरम खून बा। तिरंगा झुकने ना देंगे, तिरंगा झुकने ना देंगे। जब ओकर ख्याल आवेला कि हमारा आँख न जाने का है भीग जाला, जब जब ओकर ख्याल आवेला। और हमारा गांव में हर रोज दिवाली होला, जब जब छुट्टी में हमार दोस्त आवेला। हमारे यारों ने हमें ये लिखा है। हमरा गिरावे के कोशिश मत करिए, अगर गिरब तो फिर खड़ा हो जाए कि हमरा गिरावे के कोशिश मत करिए, अगर गिरब तो फिर खड़ा हो जाए। हमरा अकेले चले के आदत बा, रोकिए मत वरना कातिलाना हो जाए। जय हिंद जय भारत। जे नाम दिलेवा माता पिता ये अभी नाम कमाइला बाकी बा कि जे नाम दिलेवा माता पिता ये अभी नाम कमाइला बाकी बा। ऐसे पा ले बानी बहुत सारा मंजिल कि ऐसे पा ले बानी बहुत सारा मंजिल, अब बस फौज में जाला बाकी बा। जय हिंद जय भारत।